हाथ में सफाई तो है मेरे। थाने काम रो कयो, थे टोपियों मांजण लाग्या। मैं बा लुगाई कोनी जो आदमी सूं टोपियों मंजावे। मैं तो बा हूँ जिकी साथ में थाली भी मंजवावे। बड़ी होशियार है तू। मैं तो बी टाइम सूं होशियार हूँ जिके टाइम थे पाणी ने मम केया करता। हाँ तो आ होशियारी म्हारे आगे को चले नी, म्हाऊं को मांजीजे नी, ठीक है। के को? छिपकली सी दिखे, पावर पूरी है मैं। ना, मैं तो देखूं हो कोई आए है के। बर्तन मैं कोनी मांजूं, आ हो सके के इयां को मैं तो। हाँ, जब तक कोई काम धंधो कोनी लागसो, तब तक थाने घर रो ही काम करणो पड़सी। आ बात दिमाग में बिठा लो थे। भाईड़ा, आ घर को काम करा करार म्हारो काढ़ी कादो। काम तो कीं ने कीं ढूंढणो पड़ी। चाल बारे चालां, कोई कामड़ो देखां। ठीक रहूं तो लारो छुटावां। अले सुणे के, शेर तो ही चाल्यो काम धंधो देखने, ठीक ठाक थारा मांज बोकरी। वाह बुद्धि आई तो सरी, मैं आप ही मांज लेसूं, तो जाओ थारे काम में। हाँ ठीक है। अरे कियां वेद जी? अरे भायो, अरे भायो, हैं? तकड़ो भायो। वेद जी पगां लागूं। मारे तेरे ना रे भायो, लागो, लागो, लागे मिलेगो कीं ने कीं। हाँ, कुची रो, कुची रो। और भाई, यां कियां मुंडो बणा राख्यो, गलड़ो तुम्बो वे ज्यूं? अबे जी, तुम्बो कोनी, अब मैं गूंगो हूँ। मारे तेरी ना, क्यों भाई? क्यों तो अब छोड़ो बालो, थे बताओ, थे सीधे जा रहे हो? हाँ, मैं तो भाई अब मरीज देख के आयो हूँ, चुग्गे पाणी को जुगाड़ करके आयो हूँ भाया। आपां ने चुग्गे पाणी वालो जुगाड़ करणो है, क्यों ने वेद जी वालो कामड़ो सीख लिया, आपणी दिहाड़ी होती रहे। ना रे भायो, किसे चिंतन में डूब गयो? ना ना वेद जी, मैं पूछूं तो एक मरीज देखणा है, कितना ल्यो? अरे भायो, किरी मरीज रे घरे जार देखूं जिकी रेट बताऊं या फिर कोई म्हारे घरे आर दिखावे बा रेट बताऊं? वो थारे घरे आ जणे थे कितना ल्यो? हाँ, 200 रुपया लेवां बेटा। और थे किरी घरे जाओ जणे? हाँ, तो भी 200 रुपया लेवां। तो आ के बात हुई, या तो एक ही बात हुई। अरे भायो, एक ही रेट आपणी, तो एक ही बात करां, बाकी तू इतनी चौधर क्यूं कर रहा भाई, के बात है? अरे वेद जी, मैं कहूँ, थारलो कामड़ो मने सिखा दे, उनकी म्हारी दिहाड़ी हो जावे। अरे भायो, तो मामलो गड़बड़ करसी, अठूं फुर्ती हूँ निकलां नी जणो लारे पड़सी। के बात हुई वेद जी? कीं बात कोनी भाया, चलो अब काल मिलां। अरे ओ वेद। अरे, अरे, भायो। अबार तो चाले इयां। बाद में एक टांग और तोड़ दूं, इयां चाल तो कोजो लागेला। हूँ प्रेम हूँ एकरी कहूँ, या तो तू मने अबार सिखार जाई, या तू खुद बेदाई भूलर जाई। अरे भायो, नहीं, नहीं, इयां कोनी है बेटा, गरम खून है तेरा, नहीं, इयां कोनी है। ए, नी है, तुड़ाई के आंगळे आठूं, नब्ज देखण जू नी रेवेला, सिखा मने। अरे भायो, इयां कोनी सिखाईजे, मेरे कने कोई गिलास थोड़ी है पाणी को जिको पा दूं तने। बेटा, तू एक काम कर भाई, मन देख, मन तो इतनी ज्यादा आवे कोनी, म्हारे गुरुजी कने जाके सीख आ जा, तू बीकानेर रहे। ए, ओ बाको एड्रेस है, लोग तो बटुआ में पैसा रखे, मैं एड्रेस रखूं, बढ़िया तू बठे पूग जाई, ठीक है? ओके। हाँ, ठीक है, धन्यवाद वेद जी। हाँ, बोलो थारा करे, बोलो। अब देख तू, वेद बणा, गांव में तहलको मचा द्यां, रोग काट द्यां सारां का। 10 दिन बाद। वेदानी जी, ओ वेदानी जी। ओ वेदानी जी वालो कुण है? अरे वेदानी जी रो घर तीन घर छोड़ आगे है, थे गलत घर में आ गया। अरे बारे खातर है, तीन घर छोड़ रे, म्हारे खातर तो आज वही है। आ तो बारी आवाज है, वे आ गया। नानो थे तो आ गया। हां, पछे मैं कोई एमबीबीएस थोड़ी करण गयो, वेद बणन गयो, वेद बण के आ गयो। 10 दिन में बणी गया। वेद जी बण आयो कि बांदरा बण आयो? अरे बांदरो कोनी है, बहुत सिंपल काम है। एक तो लुगावड़तां ने कीं समझ में कोनी है। मैं बठे गयो नी तो जिका मरीज आवे नी, वेद जी के करे, बांगो हाथ पकड़े और दवाई काढ दे देवे, हाथ पकड़े और दवाई काढ दे देवे। मेरे गणित बठे ई समझ में आगी कि हाथ पकड़ दवाई देणी है, आपणो धंधो चाल पड़सी। आपां केमी खोटी होवां, आपां दे वेद जी ने रुपया, ले हर तरीके री दवाई, गांव आ गया, अब पूरे गांव का रोग काट देसां आपां। और थोड़ा दिनां में हूँ तने सिखा दूं वही काम, पछे आपणा आंगणा में ढिगलो लाग जी रुपया रो, और आपां दोनां ने टाइम ही कोनी होसी, रुपया उड उड बारे जाई, लोग यार दे लो वेदानी जी थारा नोट आर पड़िया, तो ही आपां ने टाइम कोनी मिले लेवण ने, आपां का तई राखो। या। हाँ ठीक है, अब मैं थारे वास्ते बढ़िया सी चाय बना लाऊं। ला। अब आएगा मजा। अरे वैद जी, खाली देख ही देख रिया हो, कीं बताओ तो सरी, के हुयो भाई साहब रे? हाँ, हाँ, वैद जी बताओ। हाँ, हाँ, वैद जी बताओ। हाँ, हाँ, वैद जी बताओ। हाँ, वैद जी बताओ। अरे इयां म्हारे माथे लोड मत दो, पछे म्हारे देखीजे कोनी। अब देखो बात आ है कि जियां जियां आंकी दाढ़ी बढ़ती गई, बियां बियां आंको रोग बढ़तो गयो। तो दाढ़ी कटा दां। अरे कटावड़ी है दाढ़ी, तू कीं और देख। और देखो तो कोई और देखो, आपणो तो पार कोनी पड़े, आपां तो चाल्यां। अरे कीं करो रे। तू एक काम कर, वो धनखड़ कोनी के, बो नई नई वैदां सीख रह्यो शहर हूं। अच्छा। बिने बुला लो, 1 मिनट में तैयार कर दे। ठीक है, ठीक है। जा, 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 फुर्ती जा। हाँ, हाँ। अरे मरां रे भाईड़ा, कीं करो रे। टेंशन ना करो सरपंच साहब। थोड़ी देर बाद। टेंशन ना करो, आ गया, आ गया, डॉक्टर साहब, आ गया। आओ, आओ। आ गया। आओ जी, देखो नी के हुयो भाई साहब रे। जी, जी, बड़ा मार दो। शांति रखो, अबार तैयार कर द्यां। हाँ, देखो वैद जी, देखो। बता, हाँ। कीं कोनी है, ल्यो। आ ल्यो थे दो पुड़ी, एक अभी दे दिया, एक शाम ने दे दिया। दिन का सरपंच ऑन ड्यूटी। मतलब? अरे मतलब दिन का सरपंच जी तैयार हो जैसी। अरे तो थाने सरपंच रे घर रा रूल ठा कोनी के? वे भळे के है, मैं तो नई नई वेदाई सीखी है, बताओ के है? अरे कोई भी वैद सरपंच रे घर में औषधि दवाई देवे नी, तो पहला बिने खुद ने लेर बताणी पड़े। तो आपां किसा फर्जी वैद हां, आपां अबार लेर बता दां, ला पाणी को लोटो लेर आ। अब आएगा मजा। लो। हाँ, या पुड़ी पकड़ी। या ले लिया, तैयार हो जैसी। ठीक है, धन्यवाद वैद जी। अगर सरपंच जी तैयार हो गया नी, तो सुबह थारे गांव में औषधालय खोला दां। मैं तो तैयार ही है, तू ईंटियां मंगा ले औषधालय की। हाँ। लो बाजी, थाने एक खुराक तो दे दूं। 2 घंटे बाद। अरे के हुयो भाईजी, झाग आ गया? के हुयो, मुंडा में झाग कियां आ गया? अरे तेरी तो भाग, अरे पकड़ो बिने, वो भाग्यो, किसो वैद बतायो? के दे गयो वो? पकड़ो बाने, दौड़ो, दौड़ो, दौड़ो। अरे के हुयो भाईजी? अरे भाईजी, अरे वैद काई दवाई दे गयो, ध्यान कोनी। एक बार रोजीना आवे जका वैद, अब तो आ गया है ला। अरे भायो, तो काम बहुत ज्यादा गड़बड़ हो गयो भायो। हेलो। अरे वैद जी, अब तो बारू आ गया होला। अरे वैद जी, इमरजेंसी केस है, फटाफट आओ घरे। अरे भायो, बाहर सूं तो आ गयो, पर मैं तो आप इमरजेंसी केस के मायने आयोड़ो हूं। बाकी थारे काई बात होगी? अरे बात के हुई वैद जी, सरपंच जी घणा बीमार हा, जण थे अठे कोनी हा, जण बी धनखड़ वैद ने बुलायो। काई ध्यान काई दवाई देर गयो, सरपंच साहब रे तो मुंडे में झाग आ गया। मने तो लागे 2-1 घंटा रा और है। अरे भायो, थे धनखड़ ने बुलायो, ओ थाने ही ऊंदरा मारण वाली दवाई दे गयो और आप ही ले गयो। अब सरपंच जी 2 घंटा रा है तो बच्चा वही कहानी। अधूरो ज्ञान फोड़ो घाले भायो, अपना बोकड़ा फाड़वो करो। राम राम सा। देखो, वीडियो मनोरंजन की दृष्टिकोण सूं बनावड़ो है, तो ज्यादा अपने माथो दुखाणो कोनी। बी हिसाब ऊं देखो, कियां लागो है थे मने कमेंट करके बताओ, और वीडियो ने ज्यादा से ज्यादा शेयर करो, लाइक करो, कमेंट करो। बहुत बहुत धन्यवाद आपरो प्यार आशीर्वाद। अरे भायो, ये बना राखियो। धन्यवाद।